बहुत पुराना किस्सा हवय। जमाना जब गांव-गांव म बिजली नइ रहिस, रात होवत ही सब्बो कोती अंधियार पसरा जाथे अउ लोगन मन लालटेन के रोशनी म जिए करथें। छत्तीसगढ़ के बरगाम नाम के एक गांव रहिस, जिहां हर फागुन म बड़ा मेला भरत रहिस। ए मेला ला देखे बर दूर-दूर ले गाड़ी बैलगाड़ी म लोग आथे, कोई अपन लइका ला नवा खिलौना खरीदे बर लाथे, कोई मीठा मिठाई अउ झूला झपरी म मन बहलाए बर आथे। पूरा गांव म उत्साह, नाचा गम्मत अउ भीड़ भाड़ रहिथे। दिन भर मेला हंसी खुशी ले गूंजत रहिस। लइका मन हाथ म गुड़ के खिलौना, गुलेल अउ सीटी धर के मस्ती करत रहिन। लइकी मन चूड़ी बिंदी लगावत रहिन अउ जवान मन अपन-अपन टोली संग घूमत रहिन। दुकानदार मन के आवाज गूंजत रहिस, जलेबी, भजिया अउ समोसा के खुशबू हवा म फैल गे रहिस। मेला के माहौल अइसने रहिस जइसे पूरा गांव ह जीवित होगे रहे। फेर जइसे-जइसे रात गहरावत जाथे, मेला के रंग बदल जाथे। दुकानदार मन अपन दुकान समेट लेथें, झूला झपरी खाली हो जाथे, अउ पूरा मैदान म सन्नाटा पसरा जाथे। लालटेन के हल्की रोशनी रहिथे, फेर चारों कोती अंधियार अउ डरावन खामोशी। ओही समय गांव के बुजुर्ग मन कहत रहिन, "देखव, मेला ह परेटिन बिना अधूरा रहिथे। रात म इहां कोनो न कोनो अजीब चीज देखाई देही।" गांव के जवान मन बुजुर्गन के बात म मजाक उड़ावत रहिन। रतिराम कहिथे, "ए सब बुजुर्ग मन डरिया हवंय। परेटिन वरेटिन कउनो नइ होथे। सिरिफ अंधियार म परछाई ला देख के मनखे डर जाथे।" फेर ओकर साथी भीमा अउ सुखलाल भी हंसत रहिन अउ कहिन, "चला, आज रात हमन देख के आहूं। मेला के मैदान म बइठबो अउ देखबो का परेटिन सच म दिखथे कि नइ।" ओमन रात के अंधियार म तीनों एके संग लालटेन अउ टार्च लइके मैदान म गेन। चारों तरफ चुप्पी, सिरिफ झींगुर के आवाज अउ कभू-कभू कुकुर के भौंकना। मैदान म झूला खाली रहिस, फेर धीरे-धीरे ओह अपने आप झूलना शुरू कर दिस। हवा नइ चलत रहिस, फेर रस्सी ह कड़क-कड़क करत आवाज करिस अउ झूला जोर-जोर ले हिलय लगिस। तीनों जवान मन ह एक दूसर ला देखिन अउ मन म डर बइठ गे। भीमा कांपत आवाज म कहिस, "ये का हवय रे? हवा तो नइ हे, फेर झूला काबर हिलत हवय?" इतकले म झूला म कउन नजर आवय लागिस। लालटेन के पीली रोशनी म तीनों देखिन के झूला म एक लइकी बइठे हवय। सफेद लुगरा पहिरे, लंबे खुले केस ओकर चेहरा ला ढांके रहिस। धीरे-धीरे ओह ऊपर नीचे झूलत रहिस, ओकर पांव जमीन ला छूवत रहिस। सुखलाल ह हिम्मत करके आवाज मारिस, "ए, तंय कौन हस? रात के बीच म झूला म काबर झूलत हस?" लइकी धीरे-धीरे अपन सिर उठाइस। ओकर चेहरा देख के तीनों जवान मन के रूह कांप गे। ओकर आंख अंगारा कस लाल चमकत रहिस, चेहरा पीला अउ सूखा, ओंठ ऊपर ले फाटत अउ डरावना मुस्कान ओकर चेहरा म पसरा रहिस। धीरे-धीरे ओह बोलिस, "मंय परेटिन हंव। मोर मौत इही झूला म होगे रहिस। मंय हर साल मेला म झूलय ला आथंव। मोला चैन नइ मिलय।" ओकर आवाज ह हवा कस गूंजत रहिस। लालटेन कांप-कांप के बुझ गे अउ पूरा मैदान अंधियार म डूब गे। अब सिरिफ ओकर आंख लाल चमकत रहिस। रतिराम डर ले चीख परिस अउ तीनों मन दौड़त-दौड़त गांव के भीतर भाग गिन। दूसर दिन पूरा गांव म चर्चा फैल गे। सब्बो मन कहिन, "रात म मेला के झूला म परेटिन दिखिस।" बुजुर्ग मन अपन किस्सा सुनाइन, "बहुत बरस पहिली मेला म एक जवान लइकी झूला ले गिरे रहिस अउ ओकर जान चले गे रहिस। ओ दिन ले ओकर आत्मा ला चैन नइ मिलिस। हर साल फागुन म ओह झूला म झूलत दिखथे। कउन-कउन कहिथे कि ओह रोवत दिखथे, कउन-कउन कहिथे ओकर हंसी सुने हवय।" गुनिया अउ ओझा मन पूजा-पाठ करिन, धूप-दीप जलाइन, फेर हर साल मेला भरतेच रात म झूला अपने आप झूलय लगथे। आज घलो जब बरगाम म मेला भरथे, लोग दिन म मेला देखे बर जाथें, फेर रतिहा होत ही बुजुर्ग मन चेतावनी देथें, रात म मत रुकव, झूला हिलत देख के घुर मत देखव, नई त परेटिन जरूर नजर आही। अउ गांव म कहावत बन गे, मेला बिना परेटिन नई, गांव बिना जोगिन नई।